नारायणीयं दशकं 1 श्लोका 7. First line कष्टा ते कष्टा ते कष्टा ते सृष्टि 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 चेष्टा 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 कष्टा ते सृष्टि चेष्टा कष्टा ते सृष्टि चेष्टा कष्टा ते सृष्टि चेष्टा बहुतर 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 भव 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 बहुतर भव बहुतर भव बहुतर भव खेद आवह खेद आवह खेद आवह. These kheda and avaha become khedavaha khedavaha khedavaha. Jiva bhajam jiva bhajam jiva bhajam. Kashtate srishti cheshta kashtate srishti cheshta kashtate srishti cheshta bahutara bhava bahutara bhava बहुतर भव खेदावह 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 जीवभाजां जीवभाजां जीवभाजां. कष्टाते सृष्टिचेष्टा कष्टाते सृष्टिचेष्टा कष्टाते सृष्टिचेष्टा बहुतर भव खेदावह बहुतर भव खेदावह बहुतर भव खेदावह जीवभाजां जीवभाजां जीवभाजां. कष्टाते सृष्टिचेष्टा बहुतर भव खेदावह जीवभाजां कष्टाते सृष्टिचेष्टा बहुतर भव खेदावह जीवभाजां कष्टाते सृष्टिचेष्टा बहुतर भव खेदावह जीवभाजां. Second line iti evam iti evam iti evam. These two words become ityevam ityevam ityevam. Purvam alochitam purvam alochitam purvam alochitam purvamalochitam purvamalochitam purvamalochitam. अजित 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 पूर्वमालोचितमजित पूर्वमालोचितमजित पूर्वमालोचितमजित. इत्येवं पूर्वमालोचितमजित इत्येवं पूर्वमालोचितमजित इत्येवं पूर्वमालोचितमजित. मया मया मया. न एवं न एवं न एवं न एवं becomes नैवं नैवं नैवं. अद्य अद्य अभिजाने अद्य अभिजाने अद्य अभिजाने. अद्य and अभिजाने become अध्याभिजाने अध्याभिजाने अध्याभिजाने. नैवम and अध्याभिजाने become नैवमध्याभिजाने नैवमध्याभिजाने नैवमध्याभिजाने. इत्येवं पूर्वमालोचितमजित इत्येवं पूर्वमालोचितमजित इत्येवं पूर्वमालोचितमजित. मया नैवमध्याभिजाने मया नैवमध्याभिजाने मया नैवमध्याभिजाने. इत्येवं पूर्वमालोचितमजित मया नैवमध्याभिजाने इत्येवं पूर्वमालोचितमजित मया नैवमध्याभिजाने इत्येवं पूर्वमालोचितमजित मया नैवमध्याभिजाने. The first two lines
together. Kashtate srishticheshta bahutara bhava khedavaha jiva bhajam ityevam purvam alochita majita maya naiva madhyabhijane. Kashtate srishticheshta bahutara bhava khedavaha jiva bhajam ityevam purvam alochita majita maya naiva madhyabhijane. Kashtate srishticheshta bahutara bhava khedavaha jiva bhajam ityevam purvam alochita majita maya naiva madhyabhijane. No chet jivaha, no chet jivaha, no chet jivaha. These three words become no chet jivaha, no chet jivaha, no chet jivaha. Katham va, katham va, katham va. No chet jivaha katham va, no chet jivaha katham va, no chet jivaha katham va. Madhurataram, madhurataram, madhurataram idam, idam, idam. Madhurataram idam, madhurataram idam, madhurataram idam. Tvat vapuhu, tvat vapuhu, tvat vapuhu. Chit rasa ardram, chit rasa ardram, chit rasa ardram. Chit rasa ardram become chit rasadram, chit rasadram, chit rasadram. Tvad vapuhu and chit rasardram join like this. Tvat vapus chit rasardram, tvat vapus chit rasardram, tvat vapus chit rasardram. No chet jivaha katham va, no chet jivaha katham va, no chet jivaha katham va. Madhurataramidam, madhurataramidam, madhurataramidam. Tvat vapus chit rasardram, tvat vapus chit rasardram, tvat vapus chit rasardram. No chet jivah katham va, no chet jivah katham va, no chet jivah katham va. Madhurataramidam, madhurataramidam, madhurataramidam. Tvat vapus chit rasardram, tvat vapus chit rasardram, tvat vapus chit rasardram. No chet jivah katham va, madhurataramidam, tvat vapus chit rasardram. No chet jivaha katham va, madhurataramidam, tvat vapus chit rasardram. No chet jiva katham va, madhurataramidam, tvat vapus chit rasardram. Netraihi, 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 shrotraihi, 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 netrai shrotraihi, netraih shrotraihi, netraih shrotraihi. Cha, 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 pitva, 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 cha pitva, cha pitva, cha pitva. Netrai shrotraihi and cha pitva, they join like this. Netrai shrotraischa pitva, netrai shrotraischa pitva, netrai shrotraischa pitva. Parama rasa sudha, parama rasa sudha, parama rasa sudha. Ambodhi pure, ambodhi pure, ambodhi pure. Rameran, rameran, rameran. Parama rasa sudhambodhi pure rameran. Parama rasa sudhambodhi pure rameran. Parama rasa sudhambodhi pure rameran. Netrai shrotraischa pitva, netrai shrotraischa pitva, netrai shrotraischa pitva. Parama rasa sudhambodhi pure rameran. Parama rasa sudhambodhi pure rameran. Parama rasa sudhambodhi pure
रमेरन् नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् नो चेज्जीवा कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नो चेज्जीवाः कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नो चेज्जीवाः कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् नो चेज्जीवाः कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् नो चेज्जीवाः कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् नो चेज्जीवाः कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् कष्टात् ते सृष्टिचेष्टा बहुतरभवखेदावहा जीवभाजां कष्टात् ते सृष्टिचेष्टा बहुतरभवखेदावहा जीवभाजां कष्टात् ते सृष्टिचेष्टा बहुतरभवखेदावहा जीवभाजाम् इत्येवं पूर्वम् आलोचितमजितमया नैव मध्याभिजाने इत्येवं पूर्वमालोचितमजितमया नैव मध्याभिजाने इत्येवं पूर्वमालोचितमजितमया नैव मध्याभिजाने कष्टात् ते सृष्टिचेष्टा बहुतरभवखेदावहा जीवभाजाम् इत्येवं पूर्वम् आलोचितमजितमया नैव मध्याभिजाने कष्टात् ते सृष्टिचेष्टा बहुतरभवखेदावहा जीवभाजाम् इत्येवं पूर्वम् आलोचितमजितमया नैव मध्याभिजाने कष्टात् ते सृष्टिचेष्टा बहुतरभवखेदावहा जीवभाजाम् इत्येवं पूर्वम् आलोचितमजितमया नैव मध्याभिजाने नो चेज्जीवाः कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नो चेज्जीवाः कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नो चेज्जीवाः कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् नो चेज्जीवाः कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् नो चेज्जीवाः कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् नो चेज्जीवाः कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् कष्टात् ते सृष्टिचेष्टा बहुतरभवखेदावहा जीवभाजाम् इत्येवं पूर्वम् आलोचितमजितमया नैव मध्याभिजाने नो चेज्जीवाः कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्बोधिपूरे रमेरन् कष्टात् ते सृष्टिचेष्टा
बहुतरभवखेदावहा जीवभाजाम् इत्येवं पूर्वमालोचितमजितमया नैव मध्याभिजाने। नो चेज्जीवा कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्भोधिपूरे रमेरन्। कष्टाते सृष्टिचेष्टा बहुतरभवखेदावहा जीवभाजाम् इत्येवं पूर्वम् आलोचितमजितमया नैव मध्याभिजाने। नो चेज्जीवा कथं वा मधुरतरमिदं तद्वपुश्चित् रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्भोधिपूरे रमेरन्। कष्टाते सृष्टिचेष्टा बहुतरभवखेदावहा जीवभाजाम् इत्येवं पूर्वमालोचितमजितमया नैव मध्याभिजाने। नो चेज्जीवा कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्भोधिपूरे रमेरन्। कष्टाते सृष्टिचेष्टा बहुतरभवखेदावहा जीवभाजाम् इत्येवं पूर्वमालोचितमजितमया नैव मध्याभिजाने। नो चेज्जीवा कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्भोधिपूरे रमेरन्। कष्टाते सृष्टिचेष्टा बहुतरभवखेदावहा जीवभाजाम् इत्येवं पूर्वमालोचितमजितमया नैव मध्याभिजाने। नो चेज्जीवा कथं वा मधुरतरमिदं त्वद्वपुश्चिद्रसार्द्रं नेत्रैः श्रोत्रैश्च पीत्वा परमरससुधाम्भोधिपूरे रमेरन्।